ये कृष्ण कन्हैया गुण है तुम्हारे लग। सो खुद आई ती दूध प्यावे, सो खुद ही आई हो दूध प्यावे, सो अब काय लगी गोरी चिचियावे। दूध प्यावे, काय लगी गोरी चिचियावे। खुद आई दूध प्यावे, तो काय लगी गोरी चिचियावे। जब पूतना चिचियाने कन्हैया जी ने दूध पियो, वा कहे, "बचाओ, बचाओ।" अरे कहे, "तनक पी ले।" खुद ही आई दूध प्यावे, अरे खुद ही आई दूध प्यावे, काय लगी गोरी चिचियावे। खुद ही आई दूध प्यावे, तो काय लगी गोरी चिचियावे। खुद ही आई दूध प्यावे, तो काय लगी गोरी चिचियावे। काय इच्छा कर दें हम तो पूरी, जो तुम्हारी इच्छा आती है पूरी हो जाए। हो जाए। इच्छा कर दें हम तो पूरी, छोड़े ना अब तनक अधूरी। छोड़े ना अब तनक अधूरी, छोड़े ना अब तनक अधूरी। काय लगी, अरे काय लगी ज्यादा मिसमिसावे। अरे काय लगी ज्यादा मिसमिसावे। काय लगी गोरी चिचियावे, काय आई दूध प्यावे, काय लगी गोरी चिचियावे। अरे काम तो करो तुमने बढ़िया अकल को, कि तुम जहर लगा ली, बहुत अच्छो करो। अरे काम तो करो तुमने बढ़िया अकल को, तनक भूल हो गई के समझो मोखों हलको। तनक भूल हो गई के समझो मोखों हलको। तनक भूल हो गई के समझो मोखों हलको। तुम्हें जो पतो नहीं है। हमने जो ही तो समझ नहीं पाओ। हाँ, गलती हो गई, अब भोगो। अब लगी है, अब लगी है, अरे अब लगी है भारी हपावे, अब लगी है भारी हपावे, सो काय लगी गोरी चिचियावे। काय लगी गोरी चिचियावे, काय लगी गोरी चिचियावे। हमें पतो है कि तुम्हारी जा इच्छा कब से है। कब से है? हमें पतो जा तुम्हारी इच्छा कबे हो गई थी। हाँ। राजा बलि नों गए मांगबे हम भिक्षा। बावन अवतार में। अरे राजा बलि नों गए मांगबे हम भिक्षा, आई उतई रतन माला की हो गई थी इच्छा। उतई रतन माला की हो गई थी इच्छा। उतई रतन माला की हो गई थी इच्छा। रतन माला ने जैसे ही बावन अवतार को देखो तो, सो मैं इच्छा हो गई थी कि काश हम मोड़ा को दूध पिया पाऊं। अब पूतना बन के आ गई। हाँ? अरे उतई रतन माला की हो गई थी इच्छा। उतई रतन माला की हो गई थी इच्छा। उतई रतन माला की हो गई थी इच्छा। लगी बोई कर्जा चुकावे। और कर्ज है तुम्हारी इच्छा को, आज हम पूरी करेंगे। सो लगी बोई कर्जा चुकावे, सो काय लगी गोरी चिचियावे। खुद आई दूध पियावे, काय लगी गोरी चिचियावे। खुद आई दूध पियावे, काय लगी गोरी चिचियावे। खुद आई। अरे मोखो समझिए ते साधारण पूतना। अवतारी पुरुष। भगवान कह रहे, मौसी, मोखो समझिए ते साधारण पूतना। अरे लेके आकाश में उड़ी देखो पूतना। लेके आकाश में उड़ी देखो पूतना। लेके आकाश में उड़ी देखो पूतना। और जब आकाश में उड़ी, सो अब ईखों नीचे ले आ रहे। सो अब अपनो वजन हम बढ़ा रहे। मोखो समझ गए ते साधारण पूतना, और लेके आकाश में उड़ी देखो पूतना। लेके आकाश में उड़ी देखो पूतना। लेके आकाश में उड़ी देखो पूतना। और अब पूतना आकार अपनो बढ़ा रही। 18 किलोमीटर में फैल गई थी पूतना, 18 किलोमीटर में। अब आंकड़ा लगाओ कि कितने किलोमीटर को गोड़ा हुज्जे। हाँ, आंकड़ा आप लगाओ, कितनी बड़ी ऊकी नाक हुज्जे। हाँ? अरे आकार अपनो बढ़ा रही, आकार अपनो बढ़ा रही, अब गोरी काए चिचिया रही। सो आकार लगी है बढ़ावे, सो आकार लगी है बढ़ावे, काय गोरी लग गई चिचियावे। खुदई आई दूध पियावे, काय गोरी।